मारे मतीरा खाई। जण भाईड़ा ए हो गया मारे कासर। मारवाड़ रा कासर है, मारवाड़ रा। हेलो भाईड़ो, आशा करते हैं बहुत अच्छे होंगे भाईड़ो। तो हमारे छोटे से ब्लॉग में आपका स्वागत है। तो शाम की भगत हो चुकी है, तो मोहित बाजी जो है कोई खंडूर बीज को आया। हेलो भाइयों, खमा घणी, राम राम सा। कैसे हो सभी भाई बहन, कांई हाल चाल है सा? तो थोरे केड़े बाज रहे हो, कमेंट में जरूर बताए। मारे तो सुनो पूजा। हाँ। की हाल चाल है थारा? हाल ठीक है। ए हाँ। तो हम घरे हालो कोनी, रोटी टाइम हो गई, रोटी बनानी पड़ी। मतीरा बीज जो बस रोंदो। मतीरा रोंदो आज यहाँ। मने मतीरा हकरा लागे। आज बना दे आप फलियार सब्जी। ना, हूँ फलियार खाऊं कोनी। ए, फळे साइज जणो थी। जणो मैं पूजा जाऊं घरे, खाणो बनाणो पड़ी, शाम हो चुकी है सा। बस तपे घणो, क्या तपती पड़े। तपते मतीरा हड़के जोर, मने भूख लागी। मतीरा तू हमें तू ही जो पूजा। मने कोई लुंड बीजो खा जा है। हूँ मारे मतीरा खाई। जण भाईड़ा ए हो गया मारे कासर। मारवाड़ रा कासर है, मारवाड़ रा। काकसा में फिर फिर जोवे के गंडूरा बीजा तो कोनी। गंडूरा बीजा पग जो में बाजरी को मांगे जण भाईड़ा बरसात हती कोनी जण बाजरी बलती हती। बरसात होगी जण बाजरी होगी, हिटा भी आ गया माथे। 10-15 दिन कूटणी आ जाए। मेहनत रा फल मीठा है, किसान ने मेहनत करे तो फल मिले नी, मेहनत करनी पड़े भाईड़ो। देख लो, ए बाजरी है, कितनी मस्त है, शाम टाइम हो चुकी है।